तुस दिक्खा दे डोगरी न्यूज़ गुलिस्तान ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै देस राज। अस अज्ज आई गेदे आं ब्लाक भलवाल और ग्रांऽ जेह्ड़ा ना नदवाल। परेशानी, रस्ता निं ऐ, परेशानी, इत्थै गड्डी हैनी ऐ, होर परेशानियां, इत्थै पानी बी निं ऐ। एह् कुछ स्टूडेंट बी हैन इत्थै दे, बच्चे बी साढ़े कन्नै न, इ'नेंगी पुच्छने आं। डोगरी न्यूज़ गुलिस्तान च स्वागत ऐ तुं'दा, केह् आखना चाहोगे साढ़े चैनल दे माध्यम कन्नै? पैह्लें ते सारें तों तुं'दा बड़ा बड़ा स्वागत, जेह्ड़ा तुस इद्धर आए, तुं'दा बहुत बहुत शुक्रिया कि तुस साढ़ी आनियै प्रॉब्लम आनियै तुस साढ़ी सुना दे ओ कि साढ़ी केह् तकलीफ ऐ। पैह्ली ते सब कुछ एल्लै जो बी, खास करियै अगर स्टूडेंट दा दिक्खेआ जाए ते सब कुछ ऑनलाइन ऐ। कि साढ़ी पढ़ाई ऐ, साढ़ा कोई बी, सानूं कालेज दी तरफा मैसेज आंदा ऐ जां कोई बी मैसेज आंदा ऐ, सब कुछ ऑनलाइन ज़्यादातर ऐ अज्जकल। ते सानूं कोई बी, पैह्ली ते प्रॉब्लम नैट दी ऐ, जो अस डेली, हर इक बंदा जेह्ड़ा ऐ ओह् यूज़ करदा ऐ, सारे ओह्दा इस्तेमाल करदे न। ते पैह्ली ते इद्धर कोई नैटवर्क निं आंदा। अच्छा। नैट दी इन्नी ज़्यादा प्रॉब्लम ऐ कि तुस अपना फोन अगर हून ऑन करदे ओ कि बाकी ते छड्डो, अगर तुसें अपना नैट उप्पर मौसम ही दिक्खना ऐ ना, ते ओह्दे वास्तै बी तुसें पैह्लें घैंटा वेट करने पौग। अच्छा। हां जी। ओह् बी इद्धर नैटवर्क निं आंदा। साढ़ियां क्लासिस केईं ऑनलाइन लगदियां न, जि'यां पैह्लें बी लगदियां रेहियां कोरोना दे दौरान। हां। हाल्ली बी साढ़ियां ऑनलाइन नोटिफिकेशनां आंदियां न, असें कोई नोटिफिकेशन बी डाउनलोड करनी होग, ओह्दे उप्पर बी घैंटा लगदा। रीचार्ज करवाए दा ऐ, 2 जीबी दा बी करवाया, जिन्नी मर्जी जीबी दा करवाओ, जिन्ना मर्जी मैंह्गा करवाओ, ओह् सारा वेस्ट ही जाना ऐ। वेस्ट ही जाना। हां जी। क्योंकि आना गै निं इत्थै। नैटवर्क आंदा ही निं ऐ बिल्कुल बी। और असें बहुत बार असें फोन बी कीते ऐ, एयरटेल कंपनी बहुत बार फोन कीते ऐ सानूं, ते पर कोई सानूं रिस्पांस निं मिलदा। सिर्फ इक्को रिस्पांस मिलदा ऐ, अपनी लोकेशन सैंड करो सानूं, ते अस आपे आनियै चैक करने आं। करंट लोकेशन बी सैंड कीती, सब कुछ सैंड कीते दा ऐ, लेकिन सानूं अज्ज धोड़ी कोई रिस्पांस निं मिलेआ। ना ही इद्धर कोई आंदा ऐ, ना ही इद्धर कोई चैक करदा ऐ। कोई बोलदा ऐ कि उद्धरों रेंज निं छड्डी सकदे, कोई बोलदा ऐ उद्धरों रेंज निं छड्डी सकदे। बस एह् ते सब तों बड्डी ज़्यादा जेह्ड़ी ऐ साढ़ी प्रॉब्लम ऐ। लगभग जम्मू तों कोई 20 किलोमीटर दूर आ, कोई ज़्यादा दूर निं ऐ, कोई बार्डर उप्पर निं चली गेदे कि उत्थै ओह् निं ऐ। हां जी। ते इत्थै परेशानी ते फिर अग्गें केह् होग? साढ़ा नैट इद्धर, एह् समझो, जेल्लै अस एह्कड़े एरिया च पुज्जी गे ना, ते नैट ते बिल्कुल बी निं ना लगा चलना तुं'दा। तुस आपे इद्धर बैठे दे ओ, लाइव बैठे दे ओ, तुस चैक करी सकदे ओ अपना फोन ऑन करियै, गूगल ऑन करी सकने ओ, यूट्यूब ऑन करी सकने ओ, नैट ते चलदा निं। जित्थै अगर इद्धरों थोह्ड़ा हारा बाह्र निकली आओ, जम्मू आह्ली साइड जाओ, अस रोज जम्मू जन्ने आं, साढ़ा बस इ'यो ऐ कि असें उद्धर जाइयै गै जिन्ना चलाई सकने आं, उ'ऐ चलाई सकने आं। घर आनियै ते सब कुछ वेस्ट ऐ ना, रीचार्ज वेस्ट ऐ, एमबी वेस्ट ऐ, सब कुछ वेस्ट ऐ। ते जेह्ड़े बच्चे बेचारे जम्मू नेईं जंदे हैन, ते जि'यां एह् बच्चे न ते एह् जम्मू निं जंदे हैन, ते इं'दा केह् बनदा? कोई फायदा निं ऐ। कोई फायदा निं फोन लैने दा, कोई फायदा निं नैट दा, ते कोई फायदा निं इं'दे रीचार्ज दा, जेह्ड़ा इ'नें करवाए दा ऐ। क्योंकि इद्धर नैट आना निं, इद्धर चलना निं कुछ बी, ना थुआढ़ा व्हाट्सएप चलना, ना गूगल चलना, ना ही कुछ चलना ऐ। ओह् ते सब कुछ वेस्ट ऐ, और पढ़ाई ते वेस्ट ही वेस्ट ऐ, क्योंकि अजकल सिस्टम ही सारा ऑनलाइन ऐ। जदूं सिस्टम सारा ऑनलाइन ऐ ते नैट आना निं, ते इ'नें पढ़ना कुत्थूं? असें दिक्खेआ पैदल आ दे हे। हां जी। फोटो बी खिच्चे असें तुं'दे। ते गल्ल कीती जंदी, बेटी बचाओ ते बेटी पढ़ाओ, ते पैदल दड़ाओ। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ और बेटी पढ़ाओ ना, एह् सिर्फ उप्परों ही नारा ऐ। नारा ऐ। सब तों बड्डी गल्ल ते एह् ऐ कि बेटी पढ़ाओ ते बेटी नचाओ, बस। क्योंकि अस आखने आं ना, असी रोज जन्ने आं, में इद्धरों पैदल जन्ने आं, 2 किलोमीटर जाने पौंदा ऐ, बच्चे उप्पर तों आंदे ऐ, साढ़े 60 किलोमीटर, दूर तों आंदे न? 60 किलोमीटर बी आंदे ऐ, बहुत बहुत दूर तों बच्चे आंदे ऐ, गड्डी दा कोई साधन निं ऐ। इद्धर उप्पर इक स्टाप ऐ, उद्धरों आंदी इक गड्डी, ओह् बी ते हून बंद ऐ। और उद्धरों आंदे, ओह्दे शा बी उप्परों लोक आंदे ऐ, जि'नें पैदल चलियै पैह्लें उस स्टाप धोड़ी आने पौंदा, कम से कम बी 3-4 किलोमीटर कोला बी तुस ज़्यादा लाओ, जिन्ना तुसें उ'नें चलियै आने पौंदा ऐ। ते अगर इक उद्धर तों अगर इक स्टूडेंट आंदा ऐ कि सवेरे ओह्दी 9 बजे क्लास ऐ, उ'न्नै 9 बजे जम्मू जाना ऐ, अगर ओह्दी क्लास ऐ, ते सोचो ओह् किन्ने बजे उद्धरों चलग ते ओह् उद्धर स्टाप उप्पर पुज्जग। फिर गड्डी इत्थूं पजांदे घैंटा, 1.5 घैंटा गड्डी लाग ना जम्मू जंदे। ते फिर ओह् बच्चा उत्थै जाइयै कि'यां पढ़ग? ओह् बेटी पढ़ाओ ते ऐ, पर बेटी पढ़ग कि'यां? पैह्लें ओह् ते सोचो कि अगर ते जेह्ड़े नेता इत्थै आंदे न, बड़े-बड़े आंदे न, नेता बी आंदे न, वोट मंगन बी आंदे होने ते इ'यां बी आंदे होने न, ते ओह् केह्, ओल्लै केह् आखदे, सारा किश होई जाग? ओल्लै ते सब इ'यां गै आखदे ऐ कि थुआढ़ा रोड बनी जाग, तुं'दा सब, सारी जिन्नियां बी तुसें प्रॉब्लम न, सारियां सॉल्व होई जाङन, लेकिन अज्ज धोड़ी होंदा ते है निं कुछ बी दिक्खेआ। में जदूं दी पैदा होई दी आं, एह् रोड तुस जेह्ड़ा अपने सामनै दिक्खा दे ओ, में ते इसी बी इ'यो जेहा दिक्खेआ ऐ। अच्छा। एह् ते हाली धोड़ी अगर इस रोड बिच निं चेंजिंग आई सकी, इद्धर ते लोक रैंह्दे ऐ, एह् निं ऐ कि लोक रैंह्दे निं हैन। बिल्कुल। ते एह् प्रॉब्लम ते सब तों पैह्लें दिक्खनी चाहिदी ना कि जिद्धर लोकें रोज अप डाउन करना ऐ, जे उद्धर दी गै एह् हालत ऐ ते बाकी जगह डेवलपमेंट कदूं होनी ऐ? एह् सोचो ना, में जदूं दी दिक्खा दी आं, एह् रोड बिल्कुल उ'ऐ जेहा ऐ, ते इद्धर दे बच्चें बी ते जाना ऐ, बरखा बिच बी इ'नें जाना ऐ, इ'नें धुप्प बिच बी जाना ऐ, कि'यां जाङन एह्? ते जेल्लै बरखा होंदी, उसलै कंढी इलाके ते भलेआं बड़ी मुश्कल होई जंदी ऐ। सप्प कीड़े बी कन्नै होंदी ऐ। सब कुछ होंदा ऐ। इद्धरू गै इ'नें बच्चें, अगर कोई ट्यूशन पढ़दा ऐ, इसलै सर्दियें दे दिन ऐ, जल्दी न्हेरा होंदा ऐ, ट्यूशन पढ़दे आ, 6 बजे बच्चा अगर 6 बजे बी ट्यूशन दी छुट्टी करियै आग, ते इस न्हेरे, इस रस्ते च कि'यां चलग ओह्? फिर बी रस्ता थोह्ड़ा साफ होए, फिर बी बंदे दी बड़ी प्रोटेक्शन होंदी ऐ। ते इद्धर कि'यां आना उस बच्चे ने, कि'यां बेटी ने पढ़ना, ते कि'यां बेटी ने घर जाना, ते कि'यां बेटी ने स्कूल जाना पढ़न? सुनी लैओ जी, जिन्ने बी सुना दे, सुनी लैओ शैल तरीके कन्नै। इक होर कुड़ी ऐ साढ़े कोल, कि'यां स्कूल जन्ने होन्ने ओ ते रस्ते दी हालात ऐ? बड़ी मुश्किल होंदी जंदे। जंदे यूनिफार्म सारी गंदी होई जंदी। हां। फिर बड़ी मुश्किलें जाना ते कोई निं झाड़ फंड बी होंदी स्कूला फिर जाइयै? हां, ओह् ते होंदी गै। अच्छा, ओह् बी काफी बारी होई दी होनी ऐ? काफी बारी होंदी ऐ। काफी बारी के रोज होंदी जंदे। हां। असी ना, असी इद्धर जंदे हे सेरी स्कूल, में 10th धोड़ी उद्धर पढ़ी दी आं। बरसांतिये दे दिन होंदे हे, लोकें दे बाजरें बिच्च अस जंदे हे और घरूं अस कपड़े पाइयै लेंदे हे कन्नै, छोटे छोटे कपड़े, कि असें स्कूल जाइयै शूज साफ करने आ अपने। अच्छा। क्योंकि सानू टीचरां बोलदे हे कि शूज तुं'दे बिल्कुल नीट एंड क्लीन होने चाहिदे, तुं'दी यूनिफार्म क्लीन होनी चाहिदी। इन्नी बार ते रस्ते सानू बरसांती डिग्गी पेई जाना उत्थै गै। यूनिफार्म, व्हाइट यूनिफार्म, जदूं साढ़े तों बी बड्डा बड्डा बाजरा होना ते असें ओह्दे बिच्च कि'यां जाना? ते ओह् प्रॉब्लम बी सानू फेस कीती दी ऐ। बरसांती दे दिनें असी कन्नै कपड़ा पाइयै लेंदे हे कि भला असें अपने शूज साफ करने आ, फिर कपड़ा लेइयै स्कूल जाइयै असें ओह् शूज साफ करदे हे अपने। ते हालात हैनी बदले हैन, उ'ऐ जेह् कुछ निं बदलेआ। हाली ते कुछ बच्चे ते ओह् स्कूल ही छड्डी ओड़ेआ हून उस तरीके कन्नै कि रस्ता निं ऐ, आने जाने दी प्रॉब्लम ऐ, सिर्फ इस्सै गल्ला असें स्कूल छड्डने पेआ। ओह् ते होर फिर जे बच्चे रस्ते दी कारण स्कूल गै छड्डी ओड़ना ते उ'नें बेटी ने फिर पढ़ना कि'यां ऐ? उ'नें केह् करना फिर? हून ओह् कि'यां पढ़ी सकदे न ओह्? लगदा इ'यां सुक्के गै नारे दिंदे जंदे न खाल्ली। सब कुछ सुक्का गै इत्थै, कोई ओह् निं ऐ, कुछ बी निं ऐ। ना ते इद्धर रस्ता आंदा, ना ते इद्धर लाइट आंदी। में फोन जलाई जलाइयै, अस फोन दी लाइट आन करियै अस पढ़ने होन्ने आं जेल्लै असें पढ़ना होंदा ऐ। मेरे हून पेपर होए ऐ, में पेपरें बिच बहुत बार, इक बार निं, बहुत बार फोन दी लाइट आन करियै पढ़े दे आं। लाइट निं ऐ, फोन करी करियै पुच्छना कि होर बिल दिन्ने अस, बिल? बिल हमेशा दिन्ने आं। बिल, मीटर बी लोआए दे, सब किश करने आं, बिल बी दिन्ने आं, हर इक म्हीने दा बिल दिन्ने आं, सब कुछ दिन्ने आं, लेकिन सानू फैसिलिटी कोई निं मिलदी। सानू कोई निं, लाइट निं ढंग दी मिलदी, पानी निं ढंग दा मिलदा, रोड निं ढंग दा, ते स्कूलें जाने वास्तै रस्ता बी हैनी ढंग दा, सानू कुछ बी निं इद्धर इक ढंग। कुड़ी होर साढ़े कन्नै, इसी पुच्छी लैन्ने आं। पानी बी हैनी इत्थै, आखा दे कंढी च ते पानी बड़ी सारी शार्ट होंदी ऐ। हां, पानी दा ते मुश्कल ऐ इद्धर। पैह्ली गल्ल नलके ही निं हैन, पानी ते दूर। अच्छा। नलके ही टुट्टी गेदे, पानी ते दूर दी गल्ल ऐ। हां, ते कदूं कदूं आंदा पानी फिर? हफ्ते दा इक बार, ओह् बी केईं बार पता लगदा ही निं ऐ पानी आया बी ऐ जां नेईं। अच्छा। दूरों दूरों आह्नना पौंदा पानी। ते केह् मैसेज इक देई ओड़ो फिर साढ़े एलजी साहब न जेह्ड़े, उ'नेंगी आखी ओड़ो, केह् आखना ऐ? मैसेज इ'यो कि अगर वोट मंगन आई सकदे ते फिर पानी देन की निं आई सकदे? मोदी जी ते घर घर पानी देआ दे, ओह् की निं आई सकदे? अग्गें जेह्ड़े उं'दे घर घर जल ते घर घर नल। हां। ते नल बिच? कुछ बी निं, खाल्ली, पानी बी निं। बस उ'नें इ'यै कि लगदा कि नांऽ चेंज कीते जंदे न, पीएचई, फिर जल शक्ति विभाग, ते बिच कक्ख बी निं। बिच कुछ बी निं ऐ। एह् सिर्फ अलग-अलग ऑर्गेनाइजेशनां कीतियां जंदियां कि एह् ऐ, ओह् ऐ, ते बस सिर्फ नाम दा सब कुछ ऐ, क्योंकि सानू ते फैसिलिटी कोई मिली निं। इन्ना बी बैकवर्ड एरिया निं अस इसी मन्नी सकदे, क्योंकि जम्मू तों ज्यादा बी दूर निं ऐ एह्। ते अगर जम्मू बिच अच्छी डेवलपमेंट होई सकदी ऐ ते इद्धर की निं होई सकदी ऐ? फिर अगर तुस बाकी देशें बिच चली जाओ, उद्धर ऐ एह् जेहा स्हाब। साढ़े बच्चे की निं पढ़ी सकदे? अस की निं पढ़ी सकदे? अस की निं अग्गें जाई सकदे? क्योंकि साढ़े इद्धर फैसिलिटी गै निं ऐ। अगर इक बंदा बमार ऐ, ओह् इन्नी दूर रौंह्दा ऐ, इद्धर गड्डी निं, क्योंकि असें चलियै जाने पौंदा। ते जेह्ड़ा बंदा बमार ऐ, उ'न्नै जेल्लै चलियै जाना इन्नी दूर, ते 8 किलोमीटर जेल्लै उ'नें आना ते 8 जाना, 16 किलोमीटर पैदल चलना, उ'न्नै पढ़ना केह् जाइयै? उ'न्नै की, हून अगर अस, में रोज, अस ओह् उद्धर थल्ले जंदे हे, सानू रोज पैदल जाना, रोज आना। जे असें उद्धर गर्मियें दे दिनें जेल्लै असें उद्धर जाना ते साढ़ी ते जंदे गै बस होई जंदी ही ना। अच्छा। असें उद्धर जाइयै पढ़ना केह्? और जेल्लै असें घर पुज्जना, रोज दा इन्ना सफर तैऽ करियै जेल्लै असें घर पुज्जना, पैह्लें ते असें गड्डियें दा सफर तैऽ करना 1 घैंटे दा, फिर असें पैदल आना। जेल्लै पैदल आंदे, अद्धा पौना घैंटा, घैंटा जेल्लै लाना ते फिर असें सानूं घर आनियै की पढ़ना? इक मैसेज साढ़े एलजी साहब होरें गी बी देई ओड़ो कि बेटी अज्ज केह् आखा दी ऐ। बेटी अपनी दर्द तकलीफ सना दी ऐ, जेह्ड़ी उसी तकलीफ ऐ ते ओह्दी तकलीफ सुनी जाए, क्योंकि फिर जे तुस वोट मंगी सकदे ओ ते फिर तुस तकलीफ बी ते सुनो, झूठे वादे निं करने चाहिदे। मन्नेआ कि उम्मीद उप्पर दुनिया चलदी ऐ, लेकिन उम्मीद तोड़नी बी निं चाहिदी बंदे दी। कुछ ना उम्मीद, अगर तुस उसी दो उम्मीदां दिंदे ओ, कम से कम इक ते पूरी करो। साढ़ी ते अज्ज धोड़ी ओह् बी निं होई। ते इ'यां सानूं कोई इद्धर नेता निं लभदा, कोई निं लभदा, सानूं ते कोई सेही बी निं होंदा। पर जदूं वोट लैने होंदे ना, अदूं सारे घर आनियै बौंह्दे ऐ, सारे घर आंदे ऐ, "महाराज, तुस साढ़े अपने ओ, एह् ऐ, वो ऐ।" बस इ'यो गल्लां न, होर कोई निं ऐ। ओह्दे बाद कोई निं पता ऐ। दिक्खियै बंदा, शायद उप्परै दा गड्डी आ दी होग ना जे इद्धर, ते कोई बच्चा पैदल जा दा होग ना, उसी बी इग्नोर करियै जंदे। इन्ना निं सोचदे होङन कि भला इसी अस बठाइयै एह्दे घर धोड़ी पजाई ओड़ने आं। पर ओल्लै शायद उं'दी पर्सनैलिटी बिच कोई फर्क पौंदा होग, लेकिन जेल्लै ओह् वोट मंगन आंदे ना, ओल्लै ओह् हत्थ बी जोड़ी लैंदे ते पैरें बी पेई ओल्लै ओह् गड्डी बिच बी बठाई लैंदे होने ना, "आओ, आओ, बेही जाओ।" क्यों निं? इलैक्शन दे दौरान उप्पर कोई बंदा निं पैदल, "महाराज जी, आओ ना, तुस साढ़े अपने ओ, गड्डियां, तुं'दी अपनी गड्डी ऐ।" लेकिन जेल्लै साढ़ी स्हेई अस प्रॉब्लम बिच होन्ने आं, ओल्लै की निं आंदे? ओल्लै कोई साथ निं ओल्लै कोई निं आंदा। हून सानूं कोई निं आनियै पुछदा कि इत्थै पानी आ दा जां नेईं आ दा, थुआढ़े लाइट आ दी जां नेईं आ दी, रोड कनेहा ऐ, कोई निं आंदा इद्धर, कोई निं आनियै पुछदा मंगदा। लेकिन जेल्लै इलैक्शन आंदे ना, "असी एह्कड़ा रोड बी बनागे, पानी बी मिलग, लाइट बी मिलग, सब कुछ मिलग", सब झूठे वादे करदे ऐ इत्थै। लेकिन केईं सदियें दा हाली सारा कुछ इ'यां गै पेदा ऐ हाली। एह्, फॉर एग्जांपल, तुस अपने सामनै एह् रोड दिक्खी सकने ओ, जेह्ड़ा रोड ऐ, जिद्धरूं में चलियै आई आं। हां, असें दिक्खेआ, उत्थै बोर्ड लग्गे दा, एह्दी खाली कटिंग होई दी, कोई 6 साल होआ, खाली कटिंग होई दी ऐ। ते पता निं कटिंग करियै बी दूना नास करी ओड़ेआ। एह् ते लोकें फिर आपे मिट्टी शिट्टी पाइयै इद्धर उद्धर करियै लोकें थोह्ड़ा आने दा अपना साधन बनाया ऐ। लेकिन जदूं एह्दी कटिंग कीती ही ना, ते अदूं बी तुस कदें आनियै इद्धर दिखदे ते एह्दी केह् बुरी हालत कीती दी ही। एह् सुनी लेआ, इक बेटी दा दर्द हा, इक हाली, हाली होर पता निं किन्नियां होनियां न। ते जे कुतै सारियां किट्ठियां होई गेइयां ना, ते फिर मुश्कल होई जाना। जिन्ने बी नेता न खासकर, उ'नेंगी इक मैसेज एह् ऐ कि भाई, ना ते गड्डी ऐ, ना ते रोड ऐ, ना ते बिजली ऐ, ना ते पानी ऐ, और ना गै इत्थै पढ़ने वास्तै।